कहवा में देवी के जन्म भइले, कहाँ माँ सयान भइले हो। ये मैया मोरी कहवा में झंडा लहराला, सेवकवा लोग विभोर भइले हो। मैया मोरी कहवा में झंडा लहराला हो, सेवकवा लोग विभोर भइले हो। अयोध्या में देवी के जन्मवा भइले, कमरू में सयान भइले हो। अयोध्या में देवी के जन्मवा भइले, कमरू में सयान भइले हो। हे मैया मोरी विंध्याचल में झंडा लहराला हो, सेवकवा लोग विभोर भइले हो। मैया मोरी विंध्याचल में झंडा लहराला, सेवकवा लोग विभोर भइले हो।